बाप्पा सकाळ सकाळ का झागडा लागला ना या देख रे बाबू वाचन के पूरी झाड़ा लगला नोनी ये हाथी मरी जब वो बोइटा झगड़ा ने बोइटा झगड़ा लागला कहाँ बोलबू जाइंचू पापा गो कहाँ बोलबू आपा गो नहीं पापा गो पापा नहीं गो माँ पापा गो हाँ पापा गो आ मोर माँ के कहाँ बोलबू जाइंचू हमर माँ के कहाँ ना बोलबू जानी चुका है कहाँ ना ती नहीं जानी खाली घरे बाजबू चो ना सुन माँ गो अम्मा गो नहीं गो माँ गो बन के गाधी जो बांध के नहीं रे माँ बन के गाधी जो बोलबू बुझलू बांध के गाद गलना कहला नो फाला नो इनु नहीं चले नो काकारा कोही मोल्लू